नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, मोर संग ब्लॉग में आप मन के स्वागत है। अभी फिलहाल हमन पहुंचे कवर्धा क्षेत्र के लोहारा, जेन ह तहसील पड़थे, और अभी हमन ऐसे जगह में पहुंचे हन, जिन जगह में अभी स्मृति श्रद्धांजलि मनाथे हमर गुरु माँ, जेला हमन बोले जाए हमर गुरु दाई, जिन पंडवानी गाथा ला एक नीचे स्तर से ऊपर तक पहुंचइया हमर माता जी रहिस हे, जेकर आज श्रद्धांजलि उपलक्ष्य में हमर बड़े भैया सब भी आए, जेकर हम गोठ बात करबो। और ये खैरागढ़ यूनिवर्सिटी के ऐसे कला साधक हे, जेन मन हा उस्ताद मन ये जगह में पहुंचे और इस श्रद्धांजलि में पहुंचे। भैया, मोर चैनल में आप मन के स्वागत है। भाई, बहुत बहुत जोहार। अपन के पूरा नाम बताओ। मोर नाम हर्ष चंद्राकर हे। अच्छा। मोर टीम के नाम लोक हसमुख पंडवानी साज। अच्छा, तो कब ले तैयारी करे हो कि गाथा ला कब के प्रयास? मैं हा लॉकडाउन टाइम में, अच्छा। तीजन बाई जी के वीडियो देख करके, अच्छा। पंडवानी गाय मोर इंटरेस्ट आइस कि। अच्छा, बहुत दिन से आपके चैनल है, ऑफिशियल चैनल है, ओमे पर डे के वीडियो डलाथे, तो कैसे तैयारी रहिथे आप मन के? सब भैया मन के पूरा सपोर्ट है, जतका झन आप देखत हव, ई मन सब मोर टीम है। अब बस बैठथन अउ प्रैक्टिस करके चैनल में अभी तैयारी का रहिथे, एक एक दिन के का श्रेय का रहिथे? हमन ह ऐसे कि एक बार बैठथन, शूटिंग के हमर जो दिन रथे, अच्छा। ओमा 7 से 8 वीडियो हम बना करके रख लेथन। अच्छा। अउ एक दिन के गैप में हम फिर ओला अपलोड करथन। अच्छा। तो ये अभी बताना चाहो, संगीत कला क्षेत्र में अभी यूनिवर्सिटी में पदस्थ है, मतलब पढ़ाई करत स्टूडेंट है, और बहुत का साधक में सोचा जाए तो कला क्षेत्र एक ऐसे कला है, अपन आप के अनुभूति ला जगाथे और सोशल मीडिया के माध्यम से एक एक ठन अपलोडिंग करके वीडियो पर डे के ऑप्शन में एक एक ठन वीडियो हर चैनल में कर माने भाई चैनल है, ऑफिशियल चैनल में ट्रेंड लाथे। और ये संग में बोला जाओ तो गंधर्व मानस परिवार के टीम भी है, काबर के महू एक कला साधक के, एक मानस मंच के कलाकार हूँ, बांसुरी के वादन करता हूँ। तो भैया मन भी सन वार्तालाप होत रहिथे, पप्पू भैया मोर मार्गदर्शन में रहिथे, पप्पू भैया सन मिलनसार होथे, हमर भैया है पप्पू भैया, ये हमर जेन ह तबला वादन है, उस्ताद है। भैया, मोर चैनल में आप मन के स्वागत है। धन्यवाद भैया। का कहना चाहू, आज मंच में पहुंचे रहो आज? हाँ, आज इसे श्रद्धांजलि प्रोग्राम हमर छत्तीसगढ़ के जेन ला तीजन बाई कहिथे, लेकिन अब तीजन बाई नहीं, हमर मन के वो महतारी है और दाई है, जेन साक्षात सरस्वती के स्वरूप है और माँ छत्तीसगढ़ के मान बढ़ाने वाली है, जेन ह ये छोटे से गांव से लेकर ऊपर तक गिस हे, ओला ओकर वीडियो ल देख के, ओकर वीडियो क्लिप ला देख करके कुछ बार में मिल के हमन थोड़ा-थोड़ा ओकर झलक ला सीखे के प्रयास करत हन, अउ बहुत बड़े वाला बात नहीं है। जैसे बताना चाहो कि आप मन ह गनियारी गए रहो, हाँ। शोक जेन दिन काटी रहिस, ओ दिन भी गए रहो, बड़े नहावन के दिन भी गए रहो, तो वो दिन के माहौल का रहिस हे दोनों के? शुरू दिन तो ऐसे रहिस, जब गनियारी पहुँचेन हमन, सुबह उठेन तो सुनेन कि ऐसे ऐसे खबर है, और सुबह जब पहुँचेन तुरंत हम सुनेन तो निकल गेन, और वहाँ देखेन तो सिर्फ गनियारी नहीं, हम खैरागढ़ से पूरा हमर सफर जो गनियारी तक रही, मतलब छत्तीसगढ़ में ही पूरा जैसे सन्नाटा छा गए, जैसे कि अब कुछ नहीं है छत्तीसगढ़ में, ऐसे टाइप होती, पूरा साय पड़ गया रहा पूरा छत्तीसगढ़। तो बहुत दुखद वो दिन के माहौल और क्षति एक बहुत बड़े छत्तीसगढ़। क्षति से पहले एक बात बताना चाहूँ, माता जी के, गुरु माँ के आप तमूरा धर के वीडियो डाले रहो, संग में पोस्ट करे रहो, वो जगह ला मैं देखे हूँ, तो अनुभूति का रहिस हे जब ओकर तमूरा धर के आप मन खड़े रहो? अब बस ऐसे रहिस कि इच्छा अब सुने में रहिस कि संस्कृति विभाग ला तमूरा ल दे दे जाही। अच्छा। तो मोर एक अंतिम इच्छा रहिस कि कम से कम ओला मैं छू बस लेते हूँ। अच्छा। जैसे समझो वो दिन के फीलिंग ऐसे रहिस कि मतलब साक्षात सरस्वती की अगर कोई वीणा ल छुही तो, अच्छा, कैसे लगही? तो ऐसे नहीं लगिस कि गनियारी ऐसे गाँव है, अभी हाल में वहाँ के जन शिक्षा मंत्री इंद्र यादव, जेन वहाँ ओकर बर कुछ विद्यालय है जेकर गांव में, कि ओकरे नाम से चलही कहात हो, तो आपके सोच का है, कैसे यूनिवर्सिटी रहा है, चाहे ऐसे यूनिवर्सिटी है जैसे हमर दुर्ग यूनिवर्सिटी है, चाहे खैरागढ़ यूनिवर्सिटी है, तो ओकर नाम से कुछ बनना चाहिए कि नहीं बनना चाहिए? बिल्कुल, स्कूल या कोई नाम देना चाहिए? हाँ, स्कूल स्तर के नाम तो बहुत अच्छा बात है, आप आंगनबाड़ी से लेकर के रखो, लेकिन स्तर के लेवल में अब अगर हो तो विश्वविद्यालय से भी ऊपर हमर गुरु माँ के स्तर हवय। मतलब ओकर नाम से अगर एक विश्वविद्यालय खोल करके ओमा पूरा लोक संगीत, लोक संस्कृति के अगर शिक्षा दे जाए तो ओकर से बढ़िया विचार तो हो ही नहीं सके। तो ये भाई सन गोठ बात होइस हे, गोठ बात के सिलसिला ऐसे है कि हम जब ओकर नाम लेथन तब हमर आँख ले आंसू निकलथे। रियलिटी बता दो भाई, मैं काबर के एक बांसुरी वादन हूँ, जब ये जेन दिन खत्म होइस ना रियलिटी, अभी भी आंसू आथे ओकर बर, काबर कि कला साधक होथे, तो एक कला साधक ह अपन आप ला के देख के सीखथे। जैसे कि हम बचपन ले कोई हमला हाथ ले चल के पढ़ाथे, तो वही मार्गदर्शन लोक गाथा ले एक ऊपर लेवल तक पहुंचा, देश विदेश परदेश में। तो गुरु माँ ला ऐसे सादर श्रद्धांजलि अर्पित करना चाहूँ। हमर संग में हर्ष भैया रहिस हे, जेकरा संग गोठ बात करेन। ये वीडियो ला अंतिम ही में करबो। ओ, हमर जतका भी भाई मन हे, तेन मन बहुत सुंदर गाथा करिस हे। अब वीडियो के क्लिप भेजहूँ, एक एक ठो वीडियो के क्लिप डालहूँ मैं सोशल मीडिया के माध्यम से। तो भैया मन संग गोठ बात करेन, ये वीडियो आप मन ला अच्छा लगे तो लाइक, शेयर, सब्सक्राइब। फिर नवा वीडियो के साथ मिलथन, जब तक के लिए राम राम, जय जोहार। जय जोहार भाई, जय जोहार, सब ला प्रणाम।